सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। केजरीवाल मंत्रिमंडल में सौरभ भारद्वाज आउ आतिशी बन सकऽ हथन मंत्री। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि बिहार में शराबबंदी आउ प्रभावी ढंग से लागू होयत, एकरा लेल जल्दीये करल जाय सर्वदलीय बैठक। मुख्यमंत्री नीतीश कुमार के 72वां दिवस पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी देलन बधाई। रसोई गैस के दाम फिन से एकवाएक 50 रुपया बढ़ा देवल गेल। आंध्र प्रदेश सरकार हर गांव में एगो मंदिर बनावत। प्रदेश में करीब 3000 मंदिर बनावल जायत। शेयर बाजार के गिरावट पर आखिरकार लगल लगाम। सेंसेक्स 449 अंक चढ़ल। उमेश पाल हत्याकांड के मुख्य आरोपी माफिया अतीक अहमद के परिवार के शरण देवे वाला जफर अहमद के मकान पर चलल बाबा के बुलडोजर। समस्तीपुर ग्रामीण बैंक से 9.45 लाख रुपया के हो गए लूट। तमिलनाडु में हिंदी भाषी मजूर पर हो रहा है कातिलाना हमला, ऐसा समाचार भेटा रहा है। श्रीलंका में टैक्स बढ़ोतरी के खिलाफ देशव्यापी आंदोलन। ब्रिटेन पहुंचे के बाद राहुल गांधी कटौलन अपन बढ़ल बाल दाढ़ी। यूनान में यात्री ट्रेन और मालगाड़ी ट्रेन के बीच टक्कर हो गई, जकरा में 36 आदमी के मौत हो गए त 85 आदमी घायल हत, ऐसा समाचार भेटा रहा है। ऑस्कर समारोह में नाटू नाटू गीत के चयन कैल गेल है। मगध विश्वविद्यालय बोध गया मनौलक अपन 62वां स्थापना दिवस। बित्थो शरीफ दरगाह पर उर्स आज से मनावल जाए। गया जी से किऊल के बीच चलावल जाए होली स्पेशल ट्रेन। मोहनपुर में 36,500 जाली रुपया के साथे एगो युवक के पुलिस कैलक गिरफ्तार। डुमरिया के छकर बंधा में बुध के दिन लगत साप्ताहिक जनावर के मेला, जकर शुभारंभ कैल गेल। गुरुआ के किसान समाज सेवी श्यामलाल दांगी के देल गेल श्रद्धांजलि। और अब कुछ खेल के समाचार। भारत पहिलका पारी में 109 रन पर बोरिया बिस्तरा कस दिलक। जवाब में ऑस्ट्रेलिया बनौलक 4 विकेट पर 156 रन। एशिया के सबला लम्हर 3655 किलोमीटर साइकिल रेस शुरू कैल गेल। बिस्माह मारूफ पाकिस्तानी महिला क्रिकेट टीम के कप्तान से देलन इस्तीफा। जोकोविच दर्ज कैलन लगातारिये 19वीं जीत। चली चली एक बेर फिर से अपने सभे के बुलेटन काका के राम राम।